दान काकना ओ भैया दान काकना ताहू नाम लिखैला दान काकना ताहू नाम लिखैला दान काकना। 51 रुपया से नाम लिखैला नाम काट नाम जगैला। 51 रुपया से नाम लिखैला नाम लिखा के नाम जगैला। नाम जगा के ना ओ भैया नाम जगा के ना नाम जगा के ना ओ भैया नाम जगा के ना किताहू नाम लिखैला दान काकना किताहू नाम लिखैला नाम काकना किताहू नाम लिखैला नाम काकना ताहू नाम लिखैला दान काकना ताहू भाग जगैला दान काकना ताहू नाम लिखैला दान काकना ताहू नाम लिखैला दान काकना ताहू भाग जगैला। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो जय हो। तो चलू हम द्वार पर बैठ के आसन लगा के बैठ रहल छी आ घर में आवाज दे दिलियै, अगर कोई हेतै तो जरूर हेतै। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। भीख दिया भीखाए दिया घर के मैल किनिया है माता जी भीख दिया जय रे लुलु रे। भीखा है दिया घर के मला पिनिया है माता किया गे माता जी किया गे माता जी आयत जोगी आगे जैते गे मैया दोसर के दुआ आरिया ने घोरा किया गे मैया किया गे मैया जोगी जैतई दोसर द्वार न होरा बड़ा देरी है चौ मैया अंगना के तार तारा में है छौ यत जाला तिस है गे मैया अपन के दुआ आरिया ने घोरा किया गे मैया किया गे मैया अत जोगी आगे जैते गे माता दोसरो दुआ आरा ने घोरा। हेलो हे श्रोता समाज, आइ लागैया कोई हमर दरवाजा पर कोई जोगी महात्मा आयल ये जे कि सवेरे से सीताराम सीताराम के नारा लगाबैया दरवाजा पर। से ने तऽ सौलखी नौरी के आवाज लगाबै छियै कि गे नौरिया भिक्षा लेके जोगी महात्मा के दाय आबो। बेचारा एक सवेर से हमरा दरवाजा पर धुनी रमै नहीं है। हाँ कहाँ गेले किया न भाईले। कागे किया के भेलो सोलखी के नाम वरिया बेटी के अय्या बेटी के माता के नजदीक कनके आगे बारा देरी लगल दुलारिया रंगत गे माँ हलिया में लागल रंगत गे माँ हलिया में लागल अइह दुलर गे माता गे नाज नजदीक। श्रोता बंधु, आप हैं भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से अनुराग कुमार की तरफ से शानदार भगवान के दरबार में 51 रुपए का पुरस्कार आया है। आइए इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के मार होंगे। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। आगे काते नींदा सुतबे दुलारिया लाल से जापा लंगिया पर सुतबे अइह दुलारी गे माता नाज नजदीक। ए एगे कथी कते दोनों कते चिकरैत रहै छौ, कते रहै छी? कथी ले बकबक करैत रहै छै? हमे बकबक करै छियै? ओ गाय जे खुलि के भागलो रे जोरतियो तोहर दादी। सुनो कि क्या जोड़े रहे रे रे छोरा रे, क्या जोड़े रहे? रे लबरा। एके तोरा गाय छौ गे? सुनही नहीं कर गप रे। जब गाय छौ तो दूध वाला चाय कहाँ देले? एक बात कहै छियौ, आइ देखी अपना दरवाजा पर कौन मुनि महात्मा आयल हुआ। सवेरे से सरंगी के आवाज आबै है। अपने द्वार पर छै गाय? हाँ। हाँ बड़की बात। एक काम कर, दोनों बहन जो भिक्षा ला कर जोगी जी के दाय अब हो बेटी, आ देखने ही हो कि जोगी छै केहन। ठीक छै बड़की माय। जल्दी जो, जल्दी आ। आए भैया चल भैया अपन हो दुआरिया चललै हो ना। बोल बेटा रे। नौरिया नौरिया चलले हो यादू आपन हो दुआरिया चलले हो। ए गे मैयो। की गे बेटी? मैयो एक कोस गेलै कुछ दोसर बा गेलै हो ना। नौरिया एक कोसा कोसा ना कोसारा चलले ना। ए ये बाबू सा। की गे बेटी गे? ए तू हमर बाप छी। कहबी तऽ की भए जेतै? ए गे मैयो मैयो जुमला मैयो। जोगी महात्मा के देखे छियै। कने गेला ओ जोगी बाबा? गोर लागै छियै। खूब खुश रह दैया। अहाँ बाबा। दैया, पहले ई बताब, तोरा आरके नोछरे छै कि या टांग के? बाबा, हमरा आर के एरिया में यहिना गोर लागै छै। सहुरिया नगरी में हमरा आर के एहने गोर लागै छियै। अहिना गोर लागै छ? हाँ। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। दैयो के गोर लागै छियै तऽ एहिना लागै छियै, बेटो आर के लागै छियै तऽ एहिना लागै छियै। अहिना? हाँ बाबा। चलू, अहाँके गाम, अहाँके व्यवहार, अहाँके नाम, चलू हमर यहाँ छै काम अहाँके। बाबा। हाँ हाँ अरे, ई चौकी के पौआ कथी ले लटकेने छ? ए बाबा। ए बाबा। बाबा। अगे। आय। तोहर बड़की माय तऽ कर हम भोज करबै, दोसरे से चाउर मंगबै छी गे। आय बाबा। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो दैया। हाँ। एक एक के दल को लदा बाबू चोर लाभ ले गए। बाबा, बाबा। हाँ दैया। एने आब। हे दैया, हे हे, हे, हे। ई भांगल फुटल लट दैया। हाँ बाबा। दैया। बाबा। अपने जमाना के किया जोगी फकीर के कहै छियै? कहियो नहि देखलियै जोगी फकीर की? बाबा। हाँ। निर्गुण गाबै छौ बाबा। हे दैया। ओने सटै छी कथी लए? अलग से नहि कहै छी। बाबा। हे दैया, एक बात जानै छ? ई चौकी के पौआ लै छियै। तब की छी बाबा? ई छै सरंगी दैया, सरंगी। बाबा। हाँ। दैया। हाँ। हाँ, तो आर देखै छौ बाबा। हे दैया, जब हम जोगिए छियै कि हाथ के अहाँके भविष्य खानदान तक के देख दे। अच्छा, एक बेर हमर हाथ देख दियौ। बैठू जोगी बाबा, पहले हाथ देख लियौ। हाँ हाँ बाबा। एगे, सेट सेट के नहीं बैठबी, अलग अलग भए के बैठ। हला बाबा। आ नहीं तऽ हम बड़की माय कहि देबौ। हे दैया, अलख निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। पहले तोहर देखबऽ कि पहले एकर? पहले हमर। एगे, हाथ देखबै लए तल तल की करै छी? अच्छा, या छोरी के देख ले बाबा, हमर देख। दुनू टा लड़ाई किया? ठीक है, तोरो दुनू टा के बियाह कर देबो। ए बाबा। हाँ हाँ ई दुनू लड़ै छै, आब की कहिए हम? अच्छा, ठीके छै, देख दै छियै। आइ कतौ नहि ने जाना छै, स्थिर से हाथ देखिए ने। हाँ, देखो। अच्छा, निफिकिर भए के देखै छियै। ठीके छै। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। दैया, पहले अपने बताबू, अहाँके शुभ नाम की भेल? हमर नाम भेल अथी हेमा मालिक। नहीं, माही कुमारी नहीं, राधिका कुमारी। ए ना, नाम किया बदले छी? खेल माही, खेल। अहाँके तऽ नाम तऽ बढ़िए यौ। अहाँ पढ़लो लिखलो छियै? बाबा हे हो, हमे कचिया छाप छियो। ए हो, एकर हाँ। एकर पढ़ेनाइ लिखेनाइ बंद किया कर देले, जानै छ? किया? कहिए जो ने पढ़े लए, हम घास ले जेबै। मैट्रिक में फेल भए गेलै। अच्छा, अलख निरंजन गोरखनाथ जय हो, जय हो। हे दैया, हे दैया, सीधा हाथ करना ना करे छ, हम की ऊपरे में देखबै? ठीक छै दैया, एक बात अहाँके कहै छी। कोन बात बाबा? अहाँके कोनो शंका वाला बात नहि छै। तब? अहाँके जे कहम, अहाँ गोसेबो करबै? गोसेबै क्या बाबा? हाथ देखबै तऽ गोसेबै हमे किया? तऽ ठीक छै, अहाँके हम फटाफट अहाँके सुना दै छी, अहाँके भाग रेखामे की लिखल यऽ आ की वाला आबै वाला समयमे अहाँ की करि सकै छी। अहाँके तऽ बर्तो आरो लगैया बहुत घुरि के चलि गेल जाय। पहले हाथ देखो। अच्छा ठीक छै दैया, हम तुरंत देख दै छियै। तुरंत हम एते टा कहै छौ, अगर तू हमर बेटा छौ तो हमरा घर में शरम भरम से रह जा बेटा। हे माताजी। हाँ जोगी जी। अपने तो लागै छै ठीके रहे, अहाँके पुतोह के तो दिमाग खराब से खराब भए गेल। अहाँ जल्दी एकरा पूर्णिया जाओ इलाज करबै। जोगी जी। हे माताजी, छल नहि करिहो। हम अहाँके बेटा नहि छी तऽ नहि छी, ठीक छै? दुल्हन, जोगी जी कहै छै गे माताजी, हम तोहर बेटा नहीं छियो। माँ जी। हाँ दुल्हन। एगो करम बच गेलो। हमर है? नहीं हमर। आप की करबो? बुढ़ैला बेस पाकलो केस माँ जी, सुखलो भेटुआ के दूध। हाँ। आ सुखल भेटुआ में 7 पट्टी कपड़ा बांधब। हमरा है? नहीं हमरा। की करबो कपड़ा बांध के? 7 पट्टी जोगी के मुंह में बांधबे। हाँ। अहाँ के बेटा हेते 32 सुआ दूध निकल के जोगी के मुंह में जेते ते विश्वास करबै। हाँ दुल्हन, तब विश्वास कर जेबो। बैठू माँ जी। ठीक छै, जल्दी सीना करो। ए जोगी, ए भरल सभा में एगो परीक्षा और बच गेलिए। लखनंजन गोरखनाथ की जय हो। बेचारी। हाँ। अहाँ कहै छियै एगो परीक्षा बच गेलै, हम कुर्सी पठा छियै से अहाँ परीक्षा दिए बा? खसी पठा वाला परीक्षा नहीं जोगी जी। तब कौन परीक्षा बेचारी? माँ जी के सूखल भेटुआ में 7 पट्टी कपड़ा बांध दिलिए। अच्छा। 7 पट्टी अहाँ के मुंह में बांधबे, माँ जी के सूखल भेटुआ से दूध निकल के अहाँ के मुंह में नहीं जेते तो अहाँ के सामान सहित अहाँ के रास्ता धरा दे। अगर अहाँ हम परीक्षा दे ला तैयार छी बेचारी, अगर झूठ निकल गेलै तऽ अहाँ हमरा सामान दऽ के रास्ता धरेबै ने? हाँ जोगी जी। अहाँ के don't भरे पड़त। ठीक छै जोगी। ठीके छै बेचारी, हम तैयार छी। भगवान हो धर्मराज बाबा, हो देवता सुमरक। जोगी का स्वामी ले लियै हो बना। विधाता बनलिए ओ जोगी के स्वामी है। हे गई रही है गई माता जी सहाई हो, गे माता गे रही है गे याजुदी सहाई है। माँ जी। हाँ दुल्हन। जोगी के जाल दियो माँ जी। दुल्हन, हमरे बेटा छियै। नहीं छियै माँ जी, अहाँ बहुत। नहीं नहीं दुल्हन, हमरे बेटा छियै। आए ए गई तो हारई गे दुआ गे यासी से। गे माइयो बेटा अइलो के लूली बन से गया। मैया के बोल सगो। ए माँ जी। हाँ दुल्हन। इस संसार में एक सामी पर धैर्य धार कर रहली। बात ठीक कहै छौ दुल्हन। माँ जी, आय सामी एलैये। बात ठीक कहै छौ। चलू चलू, समाज बाबा से मिल जुल लेबै। ठीक छै दुल्हन, मिल ले। आए।